दीदी रउआ सही कहत रहनी, वो अपना आपके जेठानी कम और सास ज्यादा समझ रहल बाड़ी। आज ही राउर आँख में आंसू अनले बाड़ी, कल पता ना काका करी है। आज भौजी के कारण हमरे आंख में आंसू आयल हवे ना, देखिया एक दिन ओकरा के खून के आंसू रुला दे। इतना ट्रैफिक जाम रहा है। बाप रे, का हो अभी ले खाना बनत बा? तनी जल्दी जल्दी बनावा, हमरा के भूख लागल बा। बस हो गइल बा। ए राधिका। हाँ अरे यार पहले तू खाना वाना छोड़ा, पहले हमके पानी दे पिए के। हाँ लावत बानी, जल्दी ले आओ। ए छुटकी, जौन जौन बात कहली ने वो बात जाके देवर जी से कह दिया। जा ठीक बा। बहुत जोर प्यास लग रहा है। ले पानी पी ले। ए जी, हाँ हम बड़ा भाग्यशाली बानी कि रउआ जैसा पति पइले बानी। रउआ रोज 40 किलोमीटर दूर बस में खड़ा होके जाइला, फिर बस में खड़ा होके घरे वापस आइला। रउआ थक गइलो बा ना, लाई हम गोड़ दबा देत बानी। ए जी हम का कहता नी, रउआ शहर में एगो किराए पे मकान ले ली ना, हम लोग के वजह लेके चली। मतलब रोज रोज की 40-50 किलोमीटर आवे जावे में रउआ के थकान तो हो जाला ना, और रउआ के भी थोड़ा आराम मिल जाई। बात तो तू ठीके कहत बड़ो। हमहू रोज थक जाइला आवे जाए में। बाकी भैया भाभी के छोड़ के तो ना जा सकेले जा ना। हम कहाँ कहत बानी भैया भौजी के छोड़ के जाए के, और वैसे भी हमने के दिल्ली बम्बई थोड़ी ना शिफ्ट होत बानी कि 24 घंटा आए जाए में लागी। 1 किलोमीटर दूरी बा, जब मन करे भैया भौजी से मिले आ जाए घरे। राधिका बात तो तू सही कहत रू, लेकिन वेकिन कुछ ना जी। महेश और काजल शिफ्ट हो रहल बाड़। काजल हमरा से बतावत रहली। अच्छा हाँ, रउआ सोचत रह जाई, हमने से पहले दीदी या जीजा जी ओइजा शिफ्ट हो जाई है। अच्छा ठीक बा, हम कुछ सोचता नहीं। का भैया शहर शिफ्ट होके सोचता नहीं का? ये तू कैसन बात कहत रहा महेश? घर द्वार छोड़ के अचानक से? अरे तई ठंडा दिमाग से सोची, आज न तक कल हमरो के बच्चा पैदा होगी। रउआ खुद एगो डॉक्टर है जी, तो रउआ भी अपने बच्चा के खुद से बड़ा डॉक्टर बनाइम नू कि गांव के खेड़ा के ओकरा के कंपाउंडर बनाई। ए जी हाँ? दीदी बिल्कुल सही कह रहल बाड़ी। ये गांव खेरा में हमनी के बच्चन के का भविष्य बनी, रउए बताई। हमनी के शहर में शिफ्ट होके में ही भलाई बा, और तबे नु हमनी के लइका के अपने से बड़का इंजीनियर बनाई। ई उम्र में रउआ लोग के अपने मेहरारू के समय देवे के चाहिए, लेकिन ना, रउआ लोग समय और पैसा दोनों बर्बाद कर रहल बानी जी। अरे शहर में शिफ्ट हो जाई तो पैसा और समय दोनों बाची, और वैसे भी एक दिन के बाद थोड़ी बा कि चल जाई। रउआ लोग के पूरा जिंदगी नौकरी करे के बा। ए रमेश भैया, ये लोग सही सोचता नहीं, हमने के शहर शिफ्ट हो जाना चाहिए। तो ठीक कहत रहा महेश। हमने पूरा परिवार जल्दी शिफ्ट हो जाइए। हाँ हाँ, हमनी के शहर में शिफ्ट होके में ही भलाई बा। हाँ जी, शिफ्ट होके में ही फायदा बा अपन। हम बात करें। जाई बात करी। भैया वो कुछ बात करे कर रहल। हाँ हाँ बोला बाबू, का बात है? वो
का बात बना भैया, रउआ तो जानते बानी हमारा अस्पताल गांव से 40 किलोमीटर दूर बा। हाँ भैया, हमरो ऑफिस यहाँ से 35-40 किलोमीटर दूरी पे बा। यही ला भैया हमने वो सोचत रहनी कि काहे ना शहर में शिफ्ट हो जाई, बड़ा दिक्कत होता आवे जाए में। शहर में शिफ्ट हो जाए? अरे तोनी लोग, हमनी लोगन का बच्चा हुआ जा, तोनी लोगन के बगैर हमनी लोग कैसे रह पाइब जा ना। तोनी लोग गांव से ही शहर आइल जाइल करा जा। भैया हमनी से रउआ के छोड़ के नहीं जात बानी ना, रउआ के भी साथे चले के बा। हाँ भैया, मैं सही कहा था। हमनी लोग भी चले के? हाँ। ताका घर में ताला लग जाई तो भैया में दिक्कत का बा? अरे बाबू, घर खाली हो जाए और खाली घर भूतन का बसेरा होकेला। रउआ चाहते नहीं के बानी कि ये लोग शहर में जाके तरक्की करे। दुलिन, ई तू का बात करत है? सही तकात बानी, तब तो रउआ बिना इन लोग से पूछले खेत बेच देनी। आज वो खेत 6 लेन में आ चुकल बा और रउआ जकरा के खेत बेचले बानी ना, ओकरा के 40 लाख रुपए मिलल बा। आज वो खेत हमनी के पास रहत ना तो हमनी के 40 लाख रुपए मिलत। दुलिन, वो खेत हमनी लोग अपन खर्चा खातिर ना बेचले हई जा, उधर एनी लोगन के डॉक्टर और इंजीनियर बनावे खातिर बेचले रहली जा। अच्छा, रउआ इनकरा लोग के पढ़ा लिखा के डॉक्टर इंजीनियर बना के कोनो एहसान ना कइनी हा। वैसे भी खेत बेच के पढ़ौनी हा और जितना हक राउ रहे ना खेत पर, उतना ही हक ये दोनों जने के भी रहे। अगर अपन कमाई से ये दोनों के डॉक्टर इंजीनियर बनौले रहती तब एहसान हुई, ऐसे ना। ए जी, जाए देना, काहे रोकता नहीं। और वैसे भी ये लोग के उम्र बाद साथे रह के ना, और रमेश महेश के पूरा समय आवे जाए में बीत जाला और 40 किलोमीटर कोनो दूर थोड़ी बा। हमने के जब मन करी मिलावल जाई, जाए दी। देखा सुनीता, बात 40 किलोमीटर का नहीं है। भाईयन और घर परिवार में अगर एक बार भी 2 इंच की दूरी भी बढ़ जाला ना, तो देखत देखत कब 2000 किलोमीटर में बदल जाए पता भी ना चलेगा। वाह भैया वाह, बात के पतंगर तो रउआ से क्यों सीखे। 40 किलोमीटर दूरी के सीधे 2000 किलोमीटर दूरी कर देनी। और हाँ, जकरा रोज रोज इतना दूर आवे जाए के पड़ेला ना, ओकरे बुझाला इधर। तो दिमाग तो ठिकाने पे है ना? हाँ भैया, इनका लोग के दिमाग बिल्कुल ठिकाना पे बा। अब वैसे भी गलत का बोलनी है। अरे जेके 35-40 किलोमीटर दूर आवे जावे पड़ाला ना, ओकरा के पता चलल दर्द, रउआ का पता बा। आइए देखी भैया, रउआ चले के बा तो चली, न तो हमने जाता निसन। ए चल। हाँ। अरे रे रे, रुका, बैठा बैठा बैठा। काहे जिद पकड़ ले बानी रउआ, जाए दी ना। हम हाथ जोड़त, जाए दी लोग के। तो ठीक बा, अगर ये लोग मन बनाई चुकल बाने जा तो जा लोग। पर हमार तोनी लोगन से विनती है कि गांव वालन के पता मत चले दिया जा कि तोनी लोग घर छोड़ के जाते हो जा। ए जी, बैठल का बानी, चलिए अंदर पैकिंग चलिए, करे। कितना पैकिंग करे के बा? हाँ, ठीक सब बा, सामान चला, सरियावे तैयारी के करे के बा। बा। हाँ हाँ। हाँ चाचा, अब दोनों जन अपने जगह से हो गए ना जा, अब कोनो चिंता का बात। कमलेश, ए कमलेश। चाचा प्रणाम। प्रणाम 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 प्रणाम। अरे सुन ली, तोहार भाई लोग तोके छोड़ के जात बाड़ा। अरे नहीं चाचा, ऐसा कोनो बात नहीं है। वो कहा है ना, शहर 40-50 किलोमीटर रोज जाए में दोनों भाइयों के दिक्कत होता रहे ना, वही से हम बोलने की दोनों जन वही से शिफ्ट हो जाए। सुनीता,
ई लोग जाता लोग तो सामानो लेके जाता लोग। अरे ना दीदी, अब हमके कहाँ ये वॉशिंग मशीन टीपे आवेला, अब हमके कहाँ मिक्सर चलावे आवेला। हमके तो सिलबट्टा पे मसाला पीसल आ हाथ से फीचल कपड़ा ही नीक लागेला। अच्छा एजा पड़ल पड़ल सामान खराब होइत, ऐसे कहानी है कि सब सामान ले चलो। अच्छा तू रो तारू? अरे ना दीदी, पता ना आँखिया में काहे इतना जलन होता, बुझाता कुछ पड़ गई भट्टे। छोड़ा जाए दो। खुशी लुटावलस जकरा खातिर जान से ज्यादा मान के, खुशी लुटावलस जकरा खातिर जान से ज्यादा मान के। कैसन सिला मिलल बा देखा एक सच्चा इंसान के, कैसन सिला मिलल बा देखा एक सच्चा इंसान के, कैसन सिला मिलल बा। पसीना एक जका के जेके योग्य बनवले हो, पाले सफलता निष्ठुर बन के उनका के ठुकरावले हो। सोचल सपना चोर बकैले फूक दिले अरमान के, सोचल सपना चोर बकैले फूक दिले अरमान के। कैसन सिला मिलल बा देखा एक सच्चा इंसान के, कैसन सिला मिलल बा देखा एक सच्चा इंसान के, कैसन सिला मिलल बा। होली के रंग लगवले हो, आइल दिवाली ता ममता स्नेह से प्यार के दीप जलवले हो। बड़ भाई के सब कुछ भूल के जाता चौखट फान के, बड़ भाई के सब कुछ भूल के जाता चौखट फान के। कैसन सिला मिलल बा देखा एक सच्चा इंसान के, कैसन सिला मिलल बा देखा एक सच्चा इंसान के, कैसन सिला मिलल बा। ए जी, तनी रमेश महेश के फोन लगाई ना, बड़ा दिन हो गई बात देखे भाई। सुनीता तू कौन माटी का बनल हो, वो लोग हमने लोगन के छोड़ के चल गए जा, तब वो तुम्हार मन न बनल।
मन काहे भरी जी। अरे वो लोग कुछ करे बाकी हवे तो आपने तो आज नहीं तो कल जरूर बदल जाए लोग। एक बार फोन लगाई ना जी। अच्छा ठीक बा। केकर फोन हो? ओ कंपनी के फोन है जी। अच्छा यही बार के दोनों LIC जमा हो गए। अच्छा कह लीजिए। का भल जी? रमेश फोन कट कर देलस। रुका मैं इसके फोन कर दे। हाँ ए जी कितना बढ़िया पिक्चर बना। फोन काटी। पूरा पिक्चर देखे के मूड खराब हो गई। का भइल? वो फोन कर देलस। हमनी लोगन के हमनी लोगन से कोनो मतलब नहीं है, चाहे हमनी लोग जियल जाए या मरल जाए। अरे रवो कुछ बोलत रहिले। अरे वो लोग शहर में रहेला, रवो के पता होखे के चाहे कि शहर में दिन रात एक बराबर होखेला, कोनो काम में व्यस्त होखे लोग, यही से फोन काट देले होखे लोग।